आसो मोरो बिहाव करा दे वो, मैं ह डौका बना के चल दूहूँ। ये मैं ह डौका बना के चल देहूँ। के तैं ह मोरो बिहाव कर देते दाई। ये के मैं ह डौका बना के चल देहूँ। के मैं ह डौका बना के भग जाहूँ। के मैं कस रे गिरही टूरी, ओती कोठा के गोबर कचरा ह परे हवय, अउ तैं ह रट्ठी नहीं तो एतिर बइठ के डौका बनावत हच। अब, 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 अब। काय अब, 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 अब करत हच, ऐ? अब मुंह ले गोठ घला नहीं निकलत हे, सुन डरे हों त। अरे टूरा, कहाँ कहाँ घूमथच रे? एको कनी काम बूता म ध्यान नहीं दच, हैं? किराए कुकुर कस ए गली ले गली किंदरत रहिथस। खेत कती चल देबे, चना राखे ल केहेंव त नइ गेस। मोर बात ल माने नइ अच, रोगहा नहीं तोन। कइसे खीख अकन ले गारी देत रहिथस ओ, हैं? अभी हमर खेले खाए के उमर हे, तेन म तैं काम बूता ल जोंगत रहिथस, ओती जा, ओती जा कहिके। संगवारी मन संग बाटी खेले तो गए रहेंव। तेन म एती रोगहा भड़ुआ करत हवच। बाबू ल नइ भेज देते चना राखे ल? त खाली मुच ल देख पाए हवच, दिहा जा, दुहा जा करत रहिथस। बहड़े गड़ौना, एतेक जड़ बाढ़ गे छो, तैं बाटी भौरा खेलत रहिबे, त घर के काम ल कोन करही रे, हैं? तुंहर रहत ले मोला का चिंता हे ओ, हैं? उल्टा पुल्टा गोठियाथस। जावा तुमन करा भाई काम बूता ला। भड़ुआ नहीं तोन, दिन के दिन हमर जांगर ह खंगत जात हवय, अउ तुमन ला हमन कमा कमा के बोजवाते रही रे, हैं? छोड़ ना दाई, छोड़ ना वो, कस के कान ला ईंट दे जो पिरात हे वो, छोड़ ना वो। आ दाई, कान ला निकाली डरबे चीत के का वो, छोड़ ना। आन दे रे भड़ुआ तोर ददा ला, नंगत के मार खवाहूं, ओकरे दर सुधरथस तैं ह। मैं जात हूँ अब गली कती बांटी उटी खेले ला, हमर ददा ही तेन ला भेज देबे चना राखे बा। कइसे हो, तैं लंग थोथना ल धरे बइठे हवच, अउ ओती एक कनी टूरा ल भेज देते चना राखे ल त काय होतिस, पूरा गरुआ गाय मन चर डरिन ते ह। हाँ, हाँ, मोला सकऊ पाके सुना, वो टूरा ला सुना के देखते वइसन हे। त जानते हो तोला, खरबत्ता ला। कहे त रहेंव टूरा ला, जा रे, चना राखे जा, तोर बाबू केहे अइसे कहिके, त कहाँ ल जाही ओहा? गली कती भड़ुआ जाके बौरा बांटी खेलत हवय। अब का बताऊं, आजकल के लोग लइका मन साले मन ना अपन दाई ददा के बात घलाल नहीं माना, निच्चट घेक्खर हो गए हे। अरे काय हो गे गा, हैं? काय बड़बीड़ बड़बीड़ करत हव भाई? आवाज ह गली तक जात हवय। अरे सरपंच भैया तैं गा, आओ बैठ बैठ बैठ। अरे बैठव नहीं रे भाई, आज पंचायत के बैठक हवय, ओही कती जात हवं। फेर तुंहर आवाज ला सुने हव ना बड़बीड़ भैया ला, त पूछ लव का हो गे रे भाई, अइसे कहिके एती आ गे हव। अब का दुख ला बताई सरपंच साहेब तोला, हमर घर के टूरा ह जेतके बाढ़त हे तेतके कामचोर होत जात हे, अउ हमर बात ल एको कनिक नइ मानय। अरे अइसनेच हो गे वो, अइसनेच आजकल के लोग लइका मन ना भारी उपद्रव मचात हे साले मन, धर के डंडा म कुचरतेच ना त जानतिन। कतेक ल मारी गा सरपंच, मारत मारत सारे ल हमर हाथ घला छोला गे, तभो ले टूरा सुधरे के नाव नइ लेते रे भाई। गेरवा म बांध साले ला, नइ सुधरत हे त सुधरही। टार गा सरपंच, तहूं अलकरहा ल गोठियाथच। गेरवा म कइसे बांधबो रे भाई? गरुआ गाय थोड़ी हे त गेरवा म बांधही। अब तहूं निच्चट जोजली हच ओ, बिल्कुल नइ समझत मोर बात ला। मोर कहे के मतलब हे, ओकर बर बिहाव ला कर दे, डौकी के पाही परही ना, त सुधरही साले हा। हव, हव सरपंच, तैं ह दर ठीक कहे, अइसनेच करबो, ओकर बिहाव करबो। ए जी, खोज खाज के ओकर बिहाव कर टूरा के, बहुत बदमाश होत जात हे ओहा। तहूं अच्छा गोठियाथच ओ, मैं कहां अभी ओकर बर लइका खोजंव? अरे यार, तैं काबर चिंता करत हच? मैं हवंव ना, मैं खोजहूं तोर टूरा बर लइका। हव, हव सरपंच भैया, तैं ठीक कहत हस, तैं खोज लइका ओकर बर। ले त ठीक हे, कोनो सुघर सही लइका मिलही ना, त तोला बताहूं, अभी जात हंव मैं पंचायत भवन कती। ठीक कहत हे वो सरपंच भैया ह, साले के बिहाव करबो ए साल, तभे सुधरही। आसो मोरो बिहाव करा दे वो, मैं ह डौका बना के चल दूहूं। ये मैं ह डौका बना के चल देहूं। के तैं ह मोरो बिहाव कर देते दाई। ये के मैं ह डौका बना के चल देहूं। के मैं ह डौका बना के भग जाहूं। के मैं ह डौका बना के चल देहूं। ये के मैं ह डौका बना के भग जाहूं। के मोर जवानी छलकत हे, आसो मोरो बिहाव करा देते। कस रे गिरही टूरी, ओती कोठा के गोबर कचरा ह परे हवय, अउ तैं ह रट्ठी नहीं तो एतिर बइठ के डौका बनावत हच। अब, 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 अब। काय अब, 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 अब करत हच, ऐ? अब मुंह ले गोठ घला नइ निकलत हे, सुन डरे हों त। अब वो दाई तहूं बात के बतंगड़ बनाथच वो। गाना बस तो गावत हंव के सही में डौका बना के भागिच गेंव। अरे गिरही टूरी, मैं सब जानथंव आजकल के टूरी मन के चाल ला। अइसनहे उल्टा सीधा गाना गात गात कतका टाइम डौका धर के भाग जही तेकर गम नइ चलय। देख दाई, तैं अइसनहे उल्टा सीधा कहिबे ना, त सही में कोनो लेके भाग जहूं मैं ह। अइसने कहिबे ना टूरी, त तोला बहरी के मुठिया मुठिया ठठाहूं। ले तो भला हाथ लगा के देख, मुरकेट के रख दूहूँ, दाई ददा नइ गुनहूँ। मया दुलार म जादा चघ गे हस ना, आय दे तोर ददा ला, मुहटा म बांध के पीटहूँ तोला। अरे का होगे वो, ऐं? काबर मारहूँ कहत हस टूरी ला? ये ले, ले देख, तहीं ह चढ़ाय हस टूरी ला। घर के काम बूता ला करय नहीं, अउ उहाँ मुहटा म बइठे बइठे गाना गावत हे, डउका बनाहूँ, डउका बनाहूँ कहिके। कइसे रे टूरी, ऐं? ए का सुनत हँव मैं ह? घर के काम बूता ल एको ठन नइ करच, ऐं? अउ ए तीर बइठे बइठे गाना गात हस, डउका बनाहूँ, डउका बनाहूँ कहिके। अइसने करबे त कइसे बनही? एक कन गाना बस तो गाय हँव, तेन म चिहुर पारत हवा तुमन। कस रे टूरी, अइसनहे उल्टा सीधा गाना गाबे त अवइया जवइया मन सुनही त का कही? अउ हमन खिसियात हन ते तोला चिहुर लगत हेवय। तोरेच भलाई बर कहत हवन। अइसने कभू कोनो भलाई करथे? नानचक बात ल बात के बतंगड़ बना देच। तोर न टूरी, जादा चाँव चाँव करई ल सटकाहूँ मैं ह। लगा तो ओ तैं फोन। तोर भाई ल कहत रहिस हे, ओ दार मोला भेंटे रहिस हे त, ओकर पहचान म एक झन लड़का हवय, बर बिहाव करिहा भांची के त बताहा अइसे कहिके। ए दाई ओ, तैं फोन उन मत लगाओ, मैं बिहाव उहाव नइ करंव। अउ उल्टा सीधा गाना घला नइ गांव, फेर फोन मत लगाओ, मोर बिहाव मत करा। चुप रे रकठी, अब तोर बर बिहाव करबो ना, तभे तैं सुधरबे। हाँ, अब मुड़ म मुते के चालू कर देच हमर। हेलो, हाँ भाई। हाँ मोठल्ली दीदी, पाँव परत हँव, अउ बता, कइसे फोन लगाएच आज? तोर भांटो कहत रहिस भाई, तोर पहचान म एक झन टूरा हवय, शादी करे के ले कइसे कहिके, त ओही ला तोर भांची बर ला के देखा नइ देते गा, ए साल हमन बिहाव करबो ओकर। अरे दीदी, फेर ओ टूरा ह त एकदम कामचोर हे ओ, निच्चट, कुछु काम बूता करे ल नइ जानय। अरे काहीं नइ होय, ओहीच ला लात हे, एहू टूरी हाड़ी काड़ी नइ करय घर म, दूनों के गुण नक्षत्र एकदम मिलही। ले रे भाई, त मोला का हे, तुंहर मर्जी। हव, हव भाई, लेन के आ, दे देबो ए टूरी ला। त कब बर लेके आवंव ओ? ले ना त गा भाई, इतवार के दिन ना सगा मन ला धर के लाबे, ओही दिन घर म सबो झन रहिबो। ले त ठीक हे ओ दीदी, रखत हँव फोन ला, इतवार के आबो हमन। हव, हव भाई, हव। वही दे गा, इतवार के ना सगा मन ला लेन के आही मोर भाई ह। सुन टूरी, इतवार के कहूँ डहर झन जाबे, तोर ममा ह सगा लेके आही, ओकरे संग तोर बिहाव ल फिक्स कर दूहूँ। बहुत चाँय चाँय करे ल सीख गे हस आजकल। घरे म रबे, कहूँ मत जाबे ओ दिना। अउ तोर ए चोचला के आंसू ल बंद कर। मोर बिहाव करत हे नानचुक लइका, मैं कइसे करहूँ? कुछु काम बूता ल नइ जानव दादा।